संस्कृत संस्कार बढ़तौ हे हो, पढ़ि ल संस्कृत संस्कार बढ़तौ। सबसे पहिने हमे अपनो परम पूज्य गुरुदेव परमहंस स्वामी आगमानंद जी महाराज के चरणों में अगणित नमन निवेदित करै छी हँ, जिनको कृपा से आखिना हमे दो शब्द बोले पारै छियै, कभी कभी व्यासो पीठ पर बैठी जाइ छियै। हमरो उद्देश्य छै समाज में संस्कृत के शिक्षा के विकास हुआ। आजकल के बच्चा संस्कृत पढ़ै लए चाहै नहि छै, जबकि सारा संस्कार जे छै उ संस्कृत में ही छुपलो छै। कहने न छै हाँ कि संस्कृति संस्कृताश्रिता, संस्कृति संस्कृताश्रिता। हमरा सबके जे संस्कृति छै, जकरा कल्चर कहै छौ अंग्रेजी में, उ संस्कृत में ही छै। आखना तो देखी लो कि संस्कृतोमे हमरा सुनै लए मिलै छै कि पिता स्वर्गः पिता धर्मः पिता ही परमं तपः, कहलकै नी। एतने ने आरू कहने छै मातृदेवो भव पितृदेवो भव अतिथि देवो भव। ई के सिखेलकै हो कि माता देवता के समान छिकै, पिता देवता के समान छिकै, अतिथि देवता के समान छिकै। ई ज्ञान हमरा के देलकै? संस्कृते देलकै। एहि लेली हो भाई, हमे तोरा सबके इतना जरूर कहबऽ कि अपनो बाल बच्चाके संस्कृत पढ़ाबऽ, कहने कि एकरासँ संस्कार मिलतौ, बच्चा सुधरतौ, बच्चों ने तोरा आदर करतौ, सम्मान करतौ। आ नहीं तऽ बच्चाके अंग्रेजी पढ़ेबो, मॉडर्न बनेबो, वएह बुढ़ारी पर तोरा लाठी लऽ कऽ डँगैथौ, मारै लए दौड़थौ, अप टू कहने कि ओ तऽ भए गेलै अप टू डेट। एहि लेली बच्चाके संस्कृत पढ़ाबऽ जाहिसँ कि ओकरामे संस्कार आबे। यही पे देखो एकटा हमे अंगिकामे गीत बनेलियै आ देखियो हमरा लगै छौ अच्छे लगतौ तोरा सबके कोनो, आ नहि लगतौ नी तऽ सब्सक्राइब नहि करिहो, आ जँ लागि जैतौ अच्छा तऽ एक दो बटन जरूर दबैयो। तऽ चलो की कहै छै से सुनाबै छियौ ई गीत। है हो पढ़िल, है हो पढ़िल, है हो पढ़िल, है हो पढ़िल संस्कृत संस्कार बढ़तौ, है हो पढ़िल संस्कृत संस्कार बढ़तौ, वेद आरु शास्त्रों के ज्ञान मिलतौ, वेद आरु शास्त्रों के ज्ञान मिलतौ, है हो पढ़िल, है हो पढ़िल संस्कृत संस्कार बढ़तौ, है हो पढ़िल संस्कृत संस्कार बढ़तौ। की फायदा होतै एकरा से? कहै छै my अरु बापो के कहना जे मानतौ, my अरु बापो के कहना जे मानतन, गुरुजन के वे शीश नवेतौ, गुरुजन के वे शीश नवेतौ, my अरु बापो के कहना जे मानतौ, गुरुजन के वे शीश नवेतौ, वेद व्यास गीता के ज्ञान मिलता, वेद व्यास गीता के ज्ञान मिलता, है हो पढ़िल, है हो पढ़िल संस्कृत संस्कार बढ़ता, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता। छंद रस आरु अलंकार छै यही में, छंद रस आरु अलंकार छै यही में, संगीत के साथ स्वर तार छै यही में, छंद रस आरु अलंकार छै यही में, संगीत के साथ स्वर तार छै यही में, सरस सुबोध शब्द जाल मिलता, सरस सुबोध शब्द जाल मिलता। हे हो पढ़ल, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता। वर्ण भेद शब्द भेद पाणिनि बतैलकै, व्याकरण के लिखलकै हो पाणिनि ने, तऽ कहै छै वर्ण भेद शब्द भेद पाणिनि बतैलकै, भाषा के ज्ञान व्याकरण लिखलकै, भाषा के ज्ञान व्याकरण लिखलकै, वर्ण भेद शब्द भेद पाणिनि बतैलकै, भाषा के ज्ञान व्याकरण लिखलकै, शब्दों के तोड़ो, शब्दों के तोड़ो वर्ण ज्ञान मिलता, शब्दों के तोड़ो वर्ण ज्ञान मिलता। हे हो पढ़ल, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता। बाण भट्ट भास कालिदास केरो रचना, बाण भट्ट भास कालिदास केरो रचना, भवभूति माघ आरु भारवि के रचना, भवभूति माघ आरु भारवि के रचना, पढ़ के तो देखो, पढ़ के तो देखो सद ज्ञान मिलता, पढ़ के तो देखो सद ज्ञान मिलता। हे हो पढ़ल, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता। जै पढ़लकै संस्कृत हो भैया, जै पढ़लकै संस्कृत हो भैया, जिंदगी के नहीं छै कोई रखबैया, जै पढ़लकै संस्कृत हो भैया, जिंदगी के नहीं छै कोई रखबैया, भोग रोग योग के निदान मिलता, भोग रोग योग के निदान मिलता। हे हो पढ़ल, हे हो पढ़ल संस्कृत संस्कार बढ़ता, हे हो पढ़ल संस्कृत।